सबे राजा हरिश्चंद्र जब घर से निकलनी लो तो जाके कहाँ पहुँचनी लो? काशी में। यहाँ के कथा वही जगह न वही जगह जाके जैसे बाजार में देखले हो खब सब्जी उब्जी बेचाला तो लोग भाव लगावेला कि हई हई से बा हई हई से बटे। वही तरीका के राजा रानी और रोहित के भी भाव लागत रहे। आगे आगे बेचैली रानी रानी बेचैली केकरा हाथ में? पंडित जी के हाथ में। जब रानी बेचा गईली तो राजा और रोहित बच गईले। जब पंडित जी आके रानी के ले जाए लगले ए महाराज रो सब देखले हो खब अगर गाय बेचा ले तो ओकरा साथे साथे बछड़ुओ जाला। दाम लगला खाली गाय के लेकिन ओकरा साथे साथे बछड़ुओ जाला। लगले रोहित रोए। जब रानी के पंडित जी ले जाए लगले तो रानी लौट के देखली पंडित जी से हाथ जोड़ के लगली कहे कि हे पंडित जी हमरा घरे चलत तनी रउर काम काज करे खातिर जौन रउर पंडिताइन के काम होई अगर कहीं फूल तोड़ के ले आवे के होई तो उजा के तोड़ के लेके चले आई है जौन छोड़ल छाड़ल होई उहे खा के अपन जीवन बिताली है। साथे साथे रोहित के ले आई। पंडित जी कहनी के ठीक बाटे जब तहरे इहे इच्छा बाटे तो अपने बबुओ के ले चलो। जब दोनों जना जाए लगल रानी फिर राजा की ओर घूम के तकली। बड़ी सुंदर भाव लगल कैसे कथा कानू है के गाय हो जा थोड़ा सा। जब रानी रोहित चले लगल रानी रोई रोई के राजा से कहतरी कि ठहरी तनी देखती ओ बाबा जी से कहतरी कि ठहरी तनी देखती अरे सूरतिया ये बाबा राजा से कहतरी कि फेर कहिया होई मुलाकातिया ठहरी तो देखती रतिया ये बाबा कहतरी कैसे ठहरी तो देखती ठहरी तो देखती सूरतिया ये अरे फिर कहिया होई मुलाकातिया ये राजा
पूछब कुछ लतिया राजा जी के करह से पूछब कुछ लतिया राजा जी पहिया होई पंडित जी के संग चल गइलो तो राजा अपन भाव लगावता रे जब अपन राजा दास लियाई कहता रे तो उहे राह धके एगो डोम जात रहे उ डोम के नाम का रहे वो डोम के नाम कलू रहे कलुआ डोम उहे कलुआ डोम उ राह धके जात रहे वो राजा से पूछलक कि हे राजा आखिर तहर कतना ले कीमत बटे आखिर तहर कतना ले कीमत बटे राजा अपन कीमत बतौले डोम कीमत देख के आ राजा के जब ले जाए के सोचलक तो डोम पूछलक कि अच्छा ई बताओ हम तहरा के ले चलब ठीक बा तहरा के किन ले बनी लेकिन तहारे अभी ले नाम ना जननी कि तहार नाम का हो राजा हरिश्चंद्र जी कहनी कि हमारे नाम सत्यवादी राजा हरिश्चंद्र जमाना के नाम धोइले बारे तहार सत्यवादी राजा हरिश्चंद्र नाम होते हतना लामा नाम हम तहार धोक के चिल्लाई अतना पढ़ल लिखल हम ना हम उतना पढ़ल लिखल ना होई तहार नाम धर में हमरा बुझाता कि बड़ा कठिनाई होई तहार नाम धरब काची तहार नाम आज से सत्यवादी राजा हरिश्चंद्र ना तहार नाम आज से हरिया रही बड़ी सुनो भाव लगल कि राजा हरिया हो गइले कि राजा हरिया हो गइले तो बेचल डोमवा से रह जाऊ तो हरिया हो चले अपन शरीरिया राजा हरिया हो राजा हरिया दो में राजा के लेके गई तो कहलस कि अच्छा तोहर नाम हम तहार हरिया धोइले बनी तहार काम इहे बाटे राजा जी कहनी कि हमरा के कीन के ले आइल बनी तो काम बताएं जे आखिर हमर काम का बाटे डोम कहले कि तहार काम इहे बाटे कि हई लाठी उठाव आई चदर ल आ चले जा तू घाट पर उ घाट के अगोरे खातिर कहां शमशान घाट कथा ये हम को रहता आया देसी आइल खटे